श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनां मुभमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचभिर्वाचिनीपते धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः दुष्टवागुंसस्तनूभिः पश्येम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम शांति शांति शांति। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं रथं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः सुवरोम् गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम् आरेण रुद्धं एतत्तव मनस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादस्सन्धानम् अगुंहिता सन्धिः ऐषा गणेशविद्या गणकर्षिः निक्षुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशवङ्कुशधारिणं वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासितं रक्तगन्धानुलब्धाङ्गं रक्तपुष्पैर्विभूषितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं सृष्ट्यादो प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां परः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। ॐ हर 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 ॐ
नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्घाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमस्तम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थाय च कौल्याय च नमः भार्याय च नमः प्रसरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः षष्ठ्याय च फेन्याय च नमः शिखथ्याय च प्रभाख्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे पस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे श्रेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे हीरञ्च मे नयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे धीवातुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुधिनञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं यद्भवेत् तत्सर्वं सन्नधां देवनारायणि नमोऽस्तुते वर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्तथा ईश्वरः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशम्मयः दासोऽहिमिति मामत्वा समस्तथा ईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षसा ईश्वरः हरिः ओं दत्तत्रे साईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् लंबोदरा जय गजानन लंबोदरा जय गजानन लंबोदरा जय गजानन पार्वती नंदन परम दयागन पार्वती नंदन परम दयागन लंबोदरा बंध विमोचन भव भय भंजन बंध विमोचन भव भय भंजन प्रणव स्वरूपा हे शिवनंदन प्रणव स्वरूपा हे शिवनंदन आहि प्रभो आहि गजानन आहि प्रभो आहि गजानन आहि प्रभो आहि गजानन आहि प्रभो आहि गजानन लंबोदरा जय गजानन लंबोदरा जय गजानन हे पार्वती नंदन परम दयागन पार्वती नंदन परम दयागन लंबोदरा जय गजानन लंबोदरा जय गजानन बंध विमोचन भव भय भंजन
Guru Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Brahma Vishnu Shiva Sai Ram, Brahma Vishnu Shiva Sai Ram, Hara Brahma Rupa Sai Ram, Hara Brahma Rupa Sai Ram, Mata Pita Guru Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jaya Guru Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Brahma Vishnu Shiva Sai Ram, Hara Brahma Rupa Sai Ram, Mata Pita Guru Sai Ram, Sai Ram, Sai Ram, Sai Ram, Mata Pita Guru Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jagat Guru Satya Sai Ram, Jaya Guru Sai Ram. भूषितांग साई चंद्रशेखरा
పద్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర అలనేత్ర శూలధారి సాయి శంకర పద్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర రామగాన ప్రియకర సాయి శంకర హర హర శివ శంభో నటన శేఖర భక్తివాస సాయి దేవ సాయి శంకర సాయి శంకర సాయి శంకర సాయి శంకర సత్య సాయి శంకర సాయి చంద్రశేఖర అలనేక శూలధారి సాయి శంకర పద్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర రామగాన ప్రియకర సాయి శంకర హర హర శివ శంభో నటన శేఖర భక్తివాస సాయి దేవ సాయి శంకర సాయి శంకర సాయి శంకర సాయి శంకర సత్య సాయి శంకర హర హర శంభో శివ శివ శంభో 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 పద్మభూషితాంగ సాయి చంద్రశేఖర శంభో శంకర శివ శంభో శంకర శంభో శంకర శివ శంభో శంకర శంభో శంకర కాంద సదా శివ శంభో శంకర భక్తి నాయక హరనేక పాహి మాం భక్తి నాయక హరనేక పాహి మాం శంభో శంకర కాంద సదా శివ శంభో శంకర శంభో శంకర కాంద సదా శివ శంభో శంకర శంభో శంకర శివ శంభో శంకర శంభో శంకర కాంద సదా శివ శంభో శంకర భక్తి నాయక హరనేక పాహి మాం
శంకరకా పరమేశా పాహి మాం. శంభో శంకర సాంబ సదా శివ శంభో శంకర. శంభో శంకర సాంబ సదా శివ శంభో శంకర. శంకర శివ శంభో శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. వైదేహి రామం వైకుంఠధామం గోపాలచూడామణి భూపాలచూడామణి ఆత్మాభిరామం ప్రభుసాయి రామం. శ్రీరామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం భజే. సదా సాయి రామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. శ్రీదేహి రామం వైకుంఠధామం గోపాలచూడామణి ఆత్మాభిరామం ప్రభుసాయి రామం. ఆత్మాభిరామం ప్రభుసాయి రామం. శ్రీరామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం భజే. సదా సాయి రామ శరణం భజే. శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం శ్రీరామ శరణం భజే. గంగ జటాధర గౌరీ శంకర్ గిరిజామన రమణ. గంగ జటాధర గౌరీ శంకర గిరిజామన రమణ.
शिव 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 शिवाय नमो शिव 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 शिवाय नमो ओम नमः शिवाय शिवाय नमो शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो ओम नमः शिवाय शिवाय नमो हरि ओम नमः शिवाय शिवाय नमो शिव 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 शिवाय नमो ओम नमः शिवाय शिवाय नमो शिव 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 शिवाय नमो हर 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 हराय नमो ओम नमः शिवाय शिवाय नमो हरि ओम नमः शिवाय शिवाय नमो शिव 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 शिवाय नमो शांति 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 समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु ओम शांति शांति जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।